सतगुरु दयाल की जय। निर्भय कुण वे? अरे। कोई हिम्मत नी रे। हुकम। हुनर नी हीके। अरे, अरे, वाह, वाह जी। दवाइयां करने की, झाड़ा मंत्र हीकना के। अरे, अरे। भोपाड़ना करना के। खमा, खमा। कोई हुनर नहीं है। अरे। सिर्फ एक गुरु महाराज रे आधार पर बैठो है। अरे सा रे, वाह, वाह। बिल्कुल संत निर्भय वे जाए। खमा, खमा। जय हो। तो अमीनाथ जी महाराज कियो कि मैं सब चीजां देखे देखे उन्होंने त्याग कीधो। अरे। हुकम। जड़ी बूटी औखधकारी दवा दारू सब त्यागी। अरे सा रे, हुकम। जय हो। महाराज के मैं हिमालय में रियो। अरे। नीलगिरी पर्वत में रियो। अरे, अरे। गिरनार माथे रियो। अरे सा। आबू माथे भी कल्प साधना कीधी। अरे सा रे। कई देव निमी जड़ी बूटियां नजर में आई। खमा, खमा। वणारो उपयोग में लीधी। अरे। कई काजल बनाया, कई भूकी बनाई, कई लेप बनाया। अरे सा रे। वणती दुनिया ने चमत्कार दिखाया। अरे सा रे, हुकम। ये देखे सब छोड़ दीधी। अरे, अरे। जड़ी बूटी औखधकारी दवा दारू सब त्यागी। अरे सा रे, हुकम। तंत्र मंत्र जंतर सारा लागबाजी हम त्यागी। अरे सा रे, वाह, वाह। ये आठ तरह रा प्रयोग है जो सब छोड़ दिया। अरे सा रे, हुकम। तंत्र मंत्र जंतर सारा लागबाजी हम त्यागी, अब मेरी सुरता भजन में लागी। अरे सा रे, वाह। सतगुरु मिलिया पागी, अब मेरी सुरता भजन में लागी। अरे सा रे, जय हो बाप। जब आठों पहर भजन चालू है, वन्ने कोई क्रिया करवा री जरूरत नहीं है। कारण क्रिया पछे भजन सिवा बीजो कोई है ही नहीं। वाह बाप सा वाह। जय हो। पोथी पुस्तक जोतक सारा। अरे, अरे। किताबों में अक्षर है। अरे सा रे। बड़ा ग्रंथ है या छोटी ग्रंथ है, कोई किताबां है, रामायण है, महाभारत है, चार वेद है, छह शास्त्र है, 18 पुराण है। अरे सा रे। उनमें अक्षर है। खमा, हुकम। और जो परमात्मा है वो न अक्षर है, वन्ने कोई अक्षर है ही नहीं, कोना मात्र वन्ने लागती ही नहीं। अरे सा, अरे वाह, वाह सा वाह, जय हो। पोथी पुस्तक जोतक सारा वास वास ने त्यागी। अरे। तीरथ व्रत नेम का बंधन। खमा। हुकम। साधु हरदम भजन में, श्वासोश्वास भजन में लागे, वन्ने कोई नेम है, कोई। अरे सा रे, जय हो बास। अरे। ले रहो। हुकम। ये नहीं ले रहो। नेम, नियम राखना। अरे। कोई बंधन राखणो। अरे सा रे। एक कटा तक, एक जटा तक बात समझ में नहीं आवे। अरे, अरे। आत्मा रो ज्ञान नहीं वे जतरे हेंग राखना पड़े। खमा बाप सा। अरे। जने बात में समझ में आई री। हुकम बाप सा। तो वन्ने कोई व्रत है, कोई नियम है, कोई बंधन है। अरे सा रे, जय हो। महात्मा तो बंधन थी मुक्त वेवा रो के। अरे, वाह, वाह। महात्मा कदी बंधन नहीं दिए, गो थारे बंधन है। अरे सा रे। बंधन से खुला करवा वास्ते तो गुरु धारण करना पड़े। अरे, अरे, जय हो। पोथी पुस्तक जोतक सारा वास वास ने त्यागी। त्यागी। तीरथ व्रत नेम का बंधन, सेवा पूजा सब त्यागी। अरे सा रे, जय हो बाप, हुकम। छठे परमात्मा थी अपने प्रेम है तो उसमें हिसाब काढनो राखणो। अरे, अरे। प्रेम री जगह तो हिसाब रहतो ही नहीं है। वाह, वाह सा वाह। एक गुजरी दूध वेसवा जाती। अरे सा रे। गोकुल है ने, गोकुल गामड़ियो है। अरे सा रे। और मथुरा जी शहर है। जी बाप सा। और गोकुल गामड़िया मांयती गुजरी रोज मथुरा जी शहर में दूध वेसवा जाए। अरे, अरे। जको हेंगो ने दूध भरे भरे दिए। अरे सा रे। कन्ने एक बूंद भी दूध बचतो नहीं घाले। खमा। ने हिसाब करवा री वेळा एक पैसो कन्ने कम नहीं लिए। अरे, अरे। पैसो कम दिए तो झगड़ो परो करे। अरे सा रे, जय हो। मनक के आ तो कंजूस है। अरे, अरे। बहुत सीखणी कंजूस है। जी बाप सा। पछे वा दूध वेसीने जाती थी कि किलो आधो किलो दूध वसे। अरे। कि एक महात्मा वने गुरु महाराज था जको वणा है जी दूध घाले ने पछे घरे जाए। अरे सा रे। किलो वसे तो किलो, 2 किला वसे तो 2 किला। अरे सा रे। वना माप ने वना तोल है जी दूध घाले ने घरे जाए। अरे, अरे। कोई हिसाब ने कोई किताब। खमा। भी हेंग जना वन्ना ग्राहक था, ग्राहक के ओपोने अतरी कंजूस है। अरे सा रे। जो एक लाळ भरियो दूध वधतो ज्यादा नहीं घाले। अरे। पैसो कम नहीं लिए। अरे सा रे। कम दिए तो झगड़ो परो करे। अरे। ने महाराज ने वना माप ती वना तोल ती दूध घाली जाए। वाह, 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 सा रे। एक दिन मैंने हेंग बैठा वन बोलिया, ने महाराज जी बेटे पाड़े बैठा। खमा। कुण वन्ने गुरु महाराज दूध देता ने वे। हुकम बाप सा। अरे। वे रोज गणे माळा फेरता। अरे सा रे। के 108 माळा होज रा करनी, 108 हवार रा, रोज गणी माळा फेरता। अरे सा रे, जय हो। मनक हेंग भेळा हुआ ने गुजरी ने कियो के तू माने तो झगड़ो करे, एक पैसो कम नहीं लिए, दूध कने टीपो वधतो नहीं घाले। अरे सा रे। ने महाराज ने वना माप वना तोलिए दूध घाले। अरे सा रे, जय हो। तो के प्रेम री जगह हिसाब करनो। खमा, खमा, वाह हो। प्रेम री जगह हिसाब, थारे ने मारे तो कोई लेनो देनो है नहीं। अरे सा रे, हुकम। मारो धंधो है। अरे। और गुरु महाराज ने मारे भक्ति में प्रेम है तो मूं उणों रे कने हिसाब किताब राखती नहीं। अरे सा रे। के मने गुरु महाराज ने कियो, अरे के मूं रोज गणे माळा फेरूं जो तो मारे प्रेम में जी लागू ही नहीं भगवान। अरे, अरे, वे हो, जय हो बाबू। पोथी पुस्तक जोतक सारा वास वासने त्यागी। त्यागी। तीरथ व्रत नेम का बंधन, सेवा पूजा सब त्यागी। अरे सा। अब मेरी सुरता भजन में लागी। लागी, अरे। यानी हरदम सुरता भजन में लागोड़ी, वन्ने कोई बंधन नहीं, कोई तीर्थ है, कोई व्रत है, पूजा है, कोई पाती है। खमा खमा, जय हो बाप। तो पछे कोई महात्मा नहीं करे तो महात्मा करणो का हो? अरे, अरे। तो के कुदरत का खेल कुदरत से होवे। महात्मा कहे के तो कुदरत रा खेल वे जी वेतो रही। अरे सा, अरे, जय हो। कुदरत का खेल कुदरत से होवे, मत भूलो वड भागी। अरे। सहजे सहजे सब कुछ होवे, संता कल्पना त्यागी। अरे सा, अरे, जय हो। साधु रे कोई कल्पना नहीं सही। खमा खमा। संता कल्पना त्यागी, अब मेरी सुरता भजन में लागी। अरे। सतगुरु मिलिया पागी, अब मेरी सुरता भजन में लागी। अरे सा रे, जय हो। सतगुरु मिलिया संशय टलिया, मन में संशय हतो के मूं होरो वऊं के दोरो वऊं के भूखो रहूं के प्यासो रहूं के, वो सब संशय मिट गयो। अरे सा रे, जय हो। साधु रे संशय काढणो। खमा खमा। अरे। रजक पले ना बांधिए पंछी और दरवेश। दरवेश। खमा। ये पक्षी है, अणोरे कठी हुकम। कोठी कणारा भरियोड़ा नहीं है। अरे सा रे। पक्षी है ने? जी बाप जी। अणोरे कठी कोठी कणारा में धान कठे नहीं। स्टॉक कीधोड़ो नहीं है। जी बाप जी, अरे। के कठी उधारो दीधोड़ो नहीं है। अरे, अरे। के कठी बैंक में बैलेंस नहीं है। खमा। ए भी दन हाथ में जरा आपरे डाली माथे हवार तक निर्भय बैठा रही। अरे सा रे। मनक तो रात रे नहीं जपतो। खमा, खमा। तो एक तो साधु ने ने पक्षी ने कदे स्टॉक नहीं करनो। अरे। रजक पले ना बांधिए पंछी और दरवेश। अरे सा रे। ज्याने भरोसा राम का वाने रजक हमेश। हमेश, अरे। उणारे वास्ते तो जरी टाइम वे जरी तैयार। अरे सा रे। अलख भरोसे उकले आदन ईश्वरदास। अरे। ईश्वरदास जी संत बूढ़ा है। हुकम बाबू जी। चारणों में। जय हो। वे भ्रमण करता ही फरता। अरे सा। ईश्वरदास जी द्वारका जाता था। हुकम। द्वारका जाता, कच्छ रा रण में वे निकलता था। अरे सा रे। पैदल। अरे। पैदल रस्ते कच्छ रा रण में गया ने भूख लागी। अरे सा रे। कोई गांव के ढोणी के कोई नहीं। खमा। और आज ईश्वरदास जी ने भूख सतावे। अरे सा रे। विचार कीधो, अपने लोटा में पाणी तो है। अरे, अरे। बे तीन भाटा लावे ने चूल्हो माड़ियो। अरे। ने लोटो पण चूल्हा माथे मेलियो ने हेठे लकड़ी जलावे। अरे सा रे, वाह, वाह, वाह। पाड़े ओरवा ने कोई नहीं। खमा। आदण उकळे। अरे सा रे। जतरे गामड़िया गाम रो आदमी बाजार थी सामान लेन माथे पोटको उपाड़े ने आवतो तो। अरे सा रे, जय हो। लूण, मरच ने, हल्दी ने, तेल ने, दाल ने हेंग लेन आवतो तो। वाह, वाह। वो कच्छ रा रण में आयो ने मने माथो तपियोड़ो तो के बाजी बैठा है, बाजी कने थोड़ी देर बहूं बैठो। अरे सा रे। थोड़ो विश्राम लूं। हुकम। पोटकी नीची मेले बैठो, बाजी, वो चूल्हा माथे काई है? अरे, अरे। के भाई आदण उकळे है। अरे सा रे। क्यों? हुकम। के भूख लागी है, खीचड़ी बनावणी है, जो आदण मेलियो है। अरे सा रे। तो मैं ओरवा ने? हुकम। के ओरवा वालो कोई आवे। अरे सा रे, जय हो। महाराज, कच्छ रो रण है बाजी, ते कुण आवे? अरे। अरे भाई, तू थारे रस्ते जा, मने भरोसो है कोई न कोई आवे। अरे सा रे, वाह, वाह। वो आदमी के बाजी तो भोला है। अरे, हुकम। पोतारी पोटकी खोले ने बे मुट्ठी दाल में होरी। अरे सा रे। ओ बाळ मैं कियो तो मैं कि आवी, ओ बाळ होरी कि नहीं होरी। वाह, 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 वाह। अलख भरोसे उकळे आदण ईश्वरदास। दास, अरे। उकळिया में ओरसी बड़ो भगत विश्वास। विश्वास, अरे सा। विश्वास नहीं वे तो भक्ति रो नाम ही नहीं लेणो। खमा, खमा। अगर भक्ति करनी है तो पहली विश्वास धारण करनो पड़े। अरे सा रे। सतगुरु मिलिया संशय टलिया, भेद भरम सब भागी। भागी। के हेमनाथ सुणो भाई साधु, निर्भय हुआ वड भागी। अरे सा रे। अब मेरी सुरता भजन में लागी। अरे सा रे। बोलो सतगुरु देव की जय हो। हेलो। भवसागर।